दोस्तों, ऐसे ऐसे गाना आ रहे हैं, ऐसे ऐसे गाना आ रहे हैं और बारात में ऐसे ऐसे कांड हो रहे हैं। पहले लड़कियां बारात देखने जाती थी, दूल्हे को देखने जाती थी, दुल्हन को देखने जाती थी, लेकिन नहीं, अब लड़कियां गई है बारात में, ऐसा कांड की है। लड़कियां कहत बा कि एगो लड़का से फंस गईनी राती में, जवन आइल रहे बाराती में। दोस्तों, सोचने वाली बात है। तो माताएं और बहनें जाती हैं दूल्हा देखने, लेकिन ये लड़कियां अपने लिए दूल्हा देख ली। लड़कियां कहत बा एगो लड़का से फंस गईनी राती में, जवन आइल रहे बाराती में। और कैसे कहत बा, टुकुर टुकुर हमरा के ताकत रहे, गुटका या पान सखी फाकत रहे। टुकुर टुकुर हमरा के ताकत रहे, गुटका या पान सखी फाकत रहे। आ गई निहाम ओकरा मीठी मीठी बाती में, एगो लइका से फंस गई निराती में, जवन आइल रहे बाराती में। एगो लइका से फंस गई निराती में, जवन आइल रहे बाराती में। आके हमरा भीरी करे लागल मजाक हो, हंसते हंसावत सखी मार देला साख हो। नइखे बुझाइल कब प्यार हो गईल, नैनाचार हो गईल, पियावा हमार तालाचार हो गईल, उ हमार हो गईल। कैलस बड़ाई हमार साथी संघाती में, एगो लइका से फंस गई निराती में, जवन आइल रहे बाराती में। एगो लइका से फंस गई निराती में, जवन आइल रहे बाराती में। नामर थमवलस जब गईनी जय माल पा, फेंके लगल फूल सखी ऊ हमरा गाल पा। धीरे धीरे बात आगे बढ़ गईल हो, गाड़ी लड़ गईल हो, हमारो तमन्नावा बिगड़ गईल हो, नशा चढ़ गईल हो। श्याम देहाती चुम्मा लेहले पूरी खाती में, एगो लइका से फंस गई राती में, जवन आइल रहे बाराती में। एगो लइका से फंस गई राती में, जवन आइल रहे बाराती में। Oh, no, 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 no.